रहली है वो झूठ दे कह दे। अरे रामा गोप गोप को हताड़न। अरे हमर माई अरे हमर सवा चला हो अटिया दही अटिया दम तबे न पिटाई उनका का चिंता बा बुढ़ऊ के तो अपने मने तनकी बुझेबे न कला हम दिन भर काम करत रह जाई लेकिन उनका कोनो चिंता नहीं खे कहाँ का होई का ना होई कुल काट के पानी में से लियाई नी हई सुखवाई नी अब हम ही इथियो करब एगो लड़की भी है तो कॉलेजे ढाई ओकर पढ़ले चिंता नहीं के का जाने कौन कॉलेज पढ़ले तो जा ले एक सुबह के जाई 9 बजे के 8 बजे के और से आई 4 बजे 5 बजे तो हमारे न कुल करे के बुगे आई हम का करी जात अटिया देव तो पिटही के न रही एगो एगो कहानी ते बुढ़ाऊ होई करे ज्यादा नहीं कॉलेज पे आ खैला है सब्जी अभी होता रे तो हूं तो जागत आली अकेले 7 बजे हम सुता रहता नहीं तो हूं सुताले रहत आली देखा बहुत तो बोलत बहुत जनलू हम सुता रहते तो तू सुतले रहत तो ते काहे ने के उठ के बना दे से रहे तो लील के आ जइबे एक तो ऐसे 12 बजे ले पढ़त नहीं 4 बजे भोर में जगिए जाई 12 बजे पढ़त नहीं तारा नहीं लइके पढ़ के खाना बना के खा के नहीं जाता ऐसा के नहीं जा विरोधी के लइके जाले कि ना जाले ना देख के लाज लागेला आई लिपस्टिक तोरा के कलस मारे के रे तो का हो गले लइकी फइके इंदा नहीं लगा सकी ना स्कूल में दिखाए जाता हूँ मास्टरवन के दिखाए जाता हूँ कहम तो कहबे न तो मतरिया हमर उल्टा पुल्टा बोले ले ये तो सोचे तू बोलत थी तोरे गांव घरवा के देखिए से त ना बोलिया सा कनी जो बढ़िया ले जाइए आ ठीक ना आ तनी जल्दी से आइए समय से देखत है काम कितना पड़ल बनू शाम के खाना बनाए क्या करे जो सब्जी उतार के खा के चल जाइए ना खाए दे पैसा जाता नहीं उधर किलिंग के कुछ खा लेब तारा चसका लाग गइल बा बुझाइल आ तनी उल्टा पुल्टा हम सुनत तनी आदमी कहत तनी उल्टा पुल्टा कम कर का कर देनी रे उल्टा पुल्टा तरह के कह देला सकाची हां कुल भाई सन चंदनिया उंदनिया 4 बजे आ जतै सन ते काहे होते 5 बजे चंदनिया का दांज नहीं के 4 बजे भोर में केन कहां जाले ओकर दांज हमरा नहीं के मिलावे के दांज नहीं के मिला के तो जो दांज मिला दे अरे हमें भी खुला पैसा नहीं खे ना तो दे तनी से चाउर लेके जाई ओढ़नी में चाउर हां खाए के आदमी मर मर के करत हो तरह के चाउर बेचे के दही बापे नहीं का सिखत तू बीड़ी पिए खातिर चाउर ले जाके परसों दिन बेचत रह तू ये पापा ना कुछ नहीं बोले ना दे दे ना पैसा एक बोली का मांगला पर तो समय थी कहला रखले कुठुलिया पे हां जो हाई कुल पीछा माटी लगा ले लस रे तो और हराम जाती इतना ना हमर लड़की नगर नाटिन में हम का कहीं ये दादा हो एहन लड़की भगवान से समुदायों के मद अच्छा इनको लगल है बियाह को के भत्तार के खदरब हमारा जंजाल लेके जा पाले के अपने घर जुग जमाना कैसन कैसन चलत हो तो स्कूल में पढ़े जाते सन स्कूलिए में भाग जाते सन कर जाते सन का भयो के कर इंतजार करता रे अरे वो करे रे आइल ना हतना देरी हो गई। अच्छा भाभी के इंतजार करता रे हां मर्दे बहुत देर ले जबे बानी अभी तक ना का कहत रहनी कि हम सेटिंगवा करा देना पड़ती तो रुक जो आवे देव करा के तोरा के देख ले ते ही तेरे भड़क जाले हमारा पे काहे भड़क जाले अब हमके क्या पता साला असली कहत ओकर लाइक हम रहनी रुक रुक आवतिया कहां होती है देख सुजू ए भाई तू जो तोरा के देख ले ते ही तेरे भड़क जाले माने हम जाई हां जो बाद में बात मुसीबत में हम साथे रहनी हमरा के भगा देबे जो हम तोरा के सेटिंग कराई मु कर ले देखी त भड़क जाई देखी हमर करा के दिए ठीक बा आवतिया माई के कही ना कि खाना बना दे रे एक तो ऐसी बेचारे को उनकर कह दिले रहनी कि आज 7 बजे आ जीब और 9 बजे क्लास लगेला तो 7 बजे आ जीब लेकिन माई हमर दिमाग खराब कर देवेले एक तो ऐसी लेट कर देवेले 4 के बाद सुनाए लगे पता नहीं कि किधर हम चली जो की जन कहां रहता न ऐसी इनकरा की एक जगह खाली मिला बार-बार जे बलावत रहन के जन काची कोबिल तहार वेट करता नहीं 7 बजे के जगह बन कहां रहो कबे से अरे जानता न आई धरियन तो कोई आई तो देखे लगी जानता नहीं माई से कोनी एक मैं हमरा के जाई दे लेकिन कहत है ना कि खाना बना के जाइए खा के जाइए दिमाग खराब कर देवेले जी हम बिना खइले क महीने 7 बजे के वेट करनी हो बैबुआ अभी तक ले अच्छा ये बतावा तू पढ़ेगा ही नहीं आज अरे हमर जाए के बा फुआ गांव जाए के बा एही के चलते तनी लेट हो जाना थी कि फुआ गांव में कोनो लड़की पटाइले वाला ना यही से ज्यादा ऐसन बात नहीं है जाए के बाटे तनी गांव जाए के बा गांव जाए के बा खाली झूठ हो सच झूठ सच काहे के तू हा इतना लेट कर दलू कब ले हम तारा के इंतजार करतनी तो हम इंतजार ना करे ना तू ही ना मेरे हाथ में लेट करके आ गेलू हूं आज ना लेट हो गला ना तो हमेशा आइए ना जानी जब जे बोली ना तब जे आ जानी हां अच्छा झूठ मत बोला का विचार बा
अरे बाप रे विचार कहतड़ू। चलो चलो चलल जाओ हेने घूमे चलल जाओ बा गुलू तब स्कूले का जाएगा बा चलो एबार हमू नहीं गोल तू मत जा। ना जाए ई त बात हम दिमाग में सोच लेले रही कि तू ना जीबा तो हमू ना जाई। छोड़ा जाना। काल जी एबार हमर फुआ गांव जाएगा बा चलो हेने घूम के आवल जाओ तब जइहा काल स्कूले हमू आई काल स्कूले। काल के माई मन बोले लगी तो छोड़ा ना माई के बात काल ना जेबू तो परसों आई हा। जाए तो कर सही में नहीं जाएगा छोड़े ठीक बा। हाँ तो चलो होने घूम के आवल जाओ मेरा हाथ ना सुंदर लागत है बड़ा लिपस्टिक चटकार मरले बाड़ू। तू ही तो कोवला के आज लिपस्टिक चटकार मार के ना तो आवेलू हल्का हल्का मार के जाए तो कुछ कह लेकिन तू आज स्मार्ट लागत है। बाप रे बाप इकर माल कोइले लिपस्टिक मरले बाड़ू। ये जाता नहीं तू तो खाली लिपस्टिक के चक्कर में हमरा रहेला। देखो इस गानी के चलो जाओ ने घूम रे क्या करते सही जी रे हां कौन के लिए कह रहे हो चल चल तोर माइले का चल ए करतलु आ तू पढ़े के बहाने के जाती पढ़े पढ़े आई के जगह मदारी कइले बड़ू रुक तोर माइले कहत तनी मत कहिया हो हमरा भाई के ना तो हमरा के पापा का ना काट दे। हां तो का करतले जी ये पढ़ाई पढ़तड़ी हैं जाए तो मत कहिया हमरा से गलती हो गेला। करे वो गलती हो गेला चल तोर माई तर फैसला करे हमरा जी देख लेना भैया माई से जाके कहिया तो माई हमरा के ऐसा ही पहले ही से शक करत रहे अब तो औरी शक कर लगे ज्यादा नहीं जल्दी भगवान खबर। हर केने बाड़ू हो ए सालू बाबूजी मर्दे सुन तलू हो केने गइली ए बार कहबे करे मानम का हो बाबा काहे चिल्लात रहो का हो गइल काहे चिल्लात रह हाँ? हर लड़की के भेजे तलू पढ़े खातिर डॉक्टर इंजीनियर बने खातिर भेजे तलू ना हां जा कौन लड़की के हो लड़की कइले बा हर लड़की ने और कौन लड़की हमर लड़किया का कदले बिया का कइले बिया जाके देखाओ जी गवा मारे लइकन से गुलछर्रा उड़ावतिया देखा कहलो कहबो मत करिए जनला ना हमर लड़की ऐसा तैसा नहीं है हमर लड़की तरीके के ऊपर तकबे ना करे ऐसा ही नतियन के आंखी में गड़ रहती तो कैसे अपना लड़की के पढ़ावती लिखावती करती। हां तो फोटो आ वीडियो खींच के ले रहती तब पतियाई तू आ यही से ओकर सामने हम बोल देनी हम सोचत रही कि चुपके से आई आ बताई ना बाकी फिर दिमाग में लेके ना बोलम ना तो तार लड़की कही कि झूठिया दी अगर लड़की में झूठो के नकार दे तब तार का करम का करम हां तारे नहीं के विश्वास से बोलावा करे के अभी बोलावा अभी तू हम बोलाई कैसे बोल में पढ़े तो पढ़ के तब ना अभी नहीं लिया अभी काहे आइल बिया। अच्छा तो बैठे छी का तब आवते होई पकड़ ले बनी एकदम कनी के त मिलते देखले बनी अपने आंखी से यही चक्कर में बाड़ू अच्छा मिल्टन देखल बड़े देखा आई लाई अरे रे कहां जाता गुल्लू पूछो कहां गुल्लू ले पूछो पढ़े गई रही पढ़े गई रही तो लड़े कोई रहे के करा से लड़े करनी है रे माई केव ना लेके बते तो लसा यही कहत रहा ना झूठ बोलत हो अपने बहिनिया के ना देखे ना दूसरा कोई के बड़ा आ जाना देखे। अरे मार तो मुंह तड़ाक दे लाल हो जाई बुझा तो समझावा तो हो जी तू ऐसा ही झूठो के कहत रहा ना हमरा के कोई लोग काहे न कहत तू घर में बारू ऐसे करतो वैसे करतो तो हमरा के कोई काहे न के कह दे। तो ये बताओ का पेड़वा तर गप गप ना करत रहली हैं वो झूठ दे का दे अरे रामा गोप गोप कहत अरे हमर माई अरे हमर सवती अरे हमर भौजी आज के बाद तारा हम पढ़े ना जाए तारा के पढ़े ना जाए चलो तारा झोंटा कैसे खबर चल घर में अरे मर्दे कहा तरी से कि पढ़ा के डॉक्टर इंजीनियर बनाई अब बताओ कितना ई बेचारी मेहनत मजदूरी क के अगर पढ़े खातिर भेजत रहली कैसे कैसे इकट्ठा क के पैसा आई जाके अलगे लड़की रंग रलिया मनावतीस। अरे जमाना ऐसे नहीं सन तो लोग